बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर्रिज्स अहलल बैत वयुतहिरकुम तत्हीरा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बुलंद आवाज़ सां पढ़ो सल्लल्लाहु अलैका या सभई पढ़ो। जेड़ी गर्मी आ जेड़ी सिक्कत हो ॾाढा पढ़ो सल्लल्लाहु। वेठी नित निहारियां ओ मुझा कंबरवारा साईं। वेठी नित निहारियां मुर्शिद तुझो राह मोटाए मागन में तुखे आणी दुई अल्लाह। सैयद तो में सा मुर्शिद तो में सा हुसैनन तो में सा नत राणा घणा हिन राज में। अज पिण अखड़ियुनि ओ अज पिण अखड़ियुनि ओ सजण पंहिंजा सारिया गलन तां गोड़नि जूं बूंदूं बस न कनि गलन तां गोड़नि जूं
न कन संदी सिक प्रियन यर लोक डिठे न लहे मुर्शिद हुसैन मोट हाणे बख्श कर पुछायूं कंबर वारा मोट हाणे बख्श कर पुछायूं ला तू घणने जो घोट पर मूं वर तू ही हिकिड़ो बिरादरान इस्लाम अज वरी सागी ॾहीं मुहर्रम अची वई हिन महिल तव्हां असां इंतज़ार कंदा हुयासीं त सोने जो दीदार थींदो संदन ई ज़बान मुबारक मां करबला वारे हुसैन जो शान बि ॿुधंदासीं उन्हनि जा मसाइब बि ॿुधंदासीं छो त असांजा मुर्शिद ज़ाहिरी किताबनि मां बि बयान फरमाईंदा त रूहानी नज़रुनि सां करबला जो मंज़र ॾिसी बि असां अव्हांखे ॿुधाईंदा उहे घड़ियूं अचनि थियूं जिए पोतीअ सोने जी सिक सताए थी वरी बि असांखे उम्मीद आहे त संदन पाक बजड़ाईंदा अवां असांखे दीदार कराईंदा इंशाअल्लाह ताला दुख दूर थी वेंदा सभई हिकु दफ़ो मुंहिंजे साईं जे बचड़नि ते सलाम पढ़ो त मां मज़ीद अर्ज़ कयां आशिक़ चयो आहे सुल्तान करबला को मुझसे गड चवराईंदा चो सलाम सुल्तान करबला को हमारा सलाम सुल्तान करबला को सलाम सुल्तान करबला को हमारा सलाम मोकलो सुल्तान करबला को हमारा सलाम हो जानान मुस्तफा को हमारा सलाम जानान मुस्तफा को सलाम हो जानान मुस्तफा को हमारा सलाम हो भाई भतीजे भांजे सब हो गए निसार भाई भतीजे भांजे सब हो गए निसार हर लाल बेबहा को हमारा सलाम हो हर लाल चओ छो न था करबला वारा साईं अज बुध पंहिंजे आशिकनि खे हुसैनाबाद में वेही तोते सलाम पढ़ी रहिया आहिनि इन्हनि फ़क़ीरनि हुसैननि जा सलाम क़बूल फरमा सुल्तान करबला को हमारा सलाम हो सभई को बि वांदो न वे जेके चओ था हुसैन खे सलाम आहे उहे चओ सुल्तान करबला को हमारा सलाम हो जानान मुस्तफा को हमारा सलाम हो जानान
मुस्तफ़ा को हमारा सलाम हो। अब्बास नामदार है जख्मों से चूर चूर। अब्बास नामदार है जख्मों से चूर चूर। उस पे करे वफा को हमारा सलाम हो। उस पे करे वफा को हमारा सलाम हो। उस पे करे वफा को हमारा सलाम हो। जानान मुस्तफ़ा अकबर से नौजवान भी रन में हुए शहीद। हम शिकिल मुस्तफ़ा को हमारा सलाम हो। सबई पढ़ो, हम शक्ल मुस्तफ़ा सबई पढ़ो को हमारा सलाम। सबई हम शिकिल मुस्तफ़ा को हमारा सलाम हो। सुल्तान करबला को हमारा सलाम हो। जानान मुस्तफ़ा को हमारा सलाम हो। जानान मुस्तफ़ा को हमारा सलाम हो। जॾहिं मुझे हुसैन जा सब साथी शहीद थी विया। अकेलो वञी बचो सभई भाउर बचड़ा ऐं वफ़ादार साथी कुर्बान थी वियसि। ओ पाण जॾहिं अकेले सिर निकितो मां इतां पंहिंजे मुर्शिद कंबर वारे साईं जो बयान अॼु तव्हांखे ताज़ो करे थो ॿुधायां। जेको पाण बयान फरमाईंदा जॾहिं मुंहिंजो मौला हुसैन हीअं खेमन मां आरियाणनि खां मोकिलाए निकितो। ॾिठई त हिकिड़ो अजनबी शख्स उठ ते सुवार उठ खे तकड़ो तकड़ो डोड़ाईंदो हुसैन ॾे पे आयो। हीअं हुसैन जे आॾो उठ था लही अर्ज़ कयईं त मां मदीने मां आयो आहियां हुसैन सां मिलणो आहे। बाबा कहिड़े हुसैन सां मिलंदे? चयईं सॼे को नबियनि जे सरदार जे कुलनि जो सुवार हुसैन। फातिमा जे अखियुनि जो ठार हुसैन। जेको मदीने जे महदार जे दिल जो चैन हुसैन। ऐं सुगरा जो बाबो आहे मां उन सां मिलण आयो आहियां। हुसैन चयो सबा उहो त हुसैन परदेसी मुसाफ़िर मां बीठो आहियां। कम हुजई त ॿुधाए। अर्ज़ कई त क़िबला मदीने मां अचां पियो। ओ जॾहिं मदीने जे हीअं सैयदनि जे हवेलियुनि मां ॿाहिरां गुज़र में नंढड़ी न्याणी हुई जेका दर जी चौट ते वेठी हुई। हीअं आॾो गुज़रियो माज़ चवे पई अब्बा
फकीरो बाबा साईं जन इहे मसाइब बुधाईंदा त साईं मां उन न्याणी जे आडो गुज़र में अब्बा अब्बा पई करे केड़ी मल भाव अकबर के पई याद करे केड़ी मल असगर के पई याद करे आडो वनी चयो मांस त न्याणी न रो छो थी रोए चयई अब्बा कीअं न रोआ पंजो महीनो गुज़रो तो वञे हवेलियूं खाली लॻियूं पयूं हने न असगर साणा न अकबर साणा न मुंहिंजो बाबा मूंसां साणा ए हवेलियुनि खे ताला लॻा पिया मां नंढड़ी न्याणी पंहिंजे नानी अम्मा में सलमा सां वक़्तु गुज़ारींदी आहियां ओ बाबा मूंखे अबे जो हेॾो इंतज़ार हूंदो आहे हवा जे ज़ोर ते दर खड़कंदा चवंदी आहियां नानी अम्मा मुंहिंजो बाबो अची वियो फकीरो ओठी तो जवेद किबला वेठी न्याणी रोए पई चयो मां समा तू हुसैन जी न्याणी आहाओ अब्बा मां वञाए तो करबला खां थींदो वेंदो मां कोन्या पहुचई दे त वञी तुझे बाबा के पहुचाया ईअं चयो मांस न्याणी चयो बाबा बीहो घड़ी सवा साईं न्याणी हवेलियुनि में अंदर वही ये नंढड़ी गंढड़ी खड़ी अचे मूंखे ॾिनई ख़बर न आहे त हिन में अलाए छा आहे चयो ईअं त मुंहिंजे बाबा खे वञी ॾिजांइ हीअं हुसैन अलैहिस्सलाम जीअं जो गंढड़ी खोली छा खणी ॾिसे त असगर जे लाइ पिराण सिबियल अकबर जे लाइ मोड़ ठहियल हुसैन पिराण खे चुमी ॾई चयईं दादा तुंहिंजी महिरबानी पर जंहिंजे लाइ सुगरा पिराण सिबी मोकिलियो उहो 6 महीननि जो असगर है शहीद लॻो पियो थी जंहिंजे लाइ मोड़ पई ठाहे उन सुगरा खे वञी चइजांइ तुंहिंजो दिल भर भाउ अकबर बि शहीद थी वियो थी ए सभु कुटुंब कौल कुठो पियो थी इन जे लाइ आशिक चयो आहे जन जा सुगुरावे थी मोड़ वटे तन जा सैयद बीठो लोढ़ लटे ओ जन जा सुगुरावे थी मोड़ वटे तन जा सैयद बीठो लोढ़ लटे वयो झोली मां झट बाज़ु झटे वो वयो झोली मां झट बाज़ु झटे जोड़ो जानब खां बिने पखड़न जो दावयो आप वही ओ मुझे अखड़न जो ला वयो आप वही मुझे अखड़न जो खुदी हाल हुसैन जे बचड़न जो साईं वयो आप वही हुसैन अलैहिस्सलाम उन कासिद खे दुआ ॾिनी पाण अल्लाह जी राह में कुर्बानी ॾिनई ओ जड़ी मल ही महल थी आ करबला में सब सैयद सुम्या पिया ज़हरा जे बाग जे गुल ज़हरा जे बाग जा गुल पती पती थी विखरी विया हवा करबला जी घुले पई हुसैन 5 महीननि जो जागल हो पर आरामिया
हुसैन केड़ो आराम अची वियो आहे सिर धारा धड़ धारा पोइ बि मुंहिंजो हुसैन आराम में आहे ज़ालिम आया मुंहिंजे हुसैन जो पिराण पाक लाहे खणी विया तलवार खणी विया मुंहिंजे मौला हुसैन ऐं उन जे बचड़नि जे जिस्मन पाकन ते घोड़ा डोड़ाइण लॻा शाम थी मुंहिंजे रसूल जूं नियाणियूं सड़ियल खेमन जे ॿाहिरां वेठियूं अल्लाह अल्लाह करे रहियूं राति जो वॻड़ो आहे महबूब जूं नियाणियूं वेठियूं हल आॾो सैयदन जा जिस्म अतहर पया रात जो टाइम मुझे महबूब जे खेमन मां अल्लाह अल्लाह जी लोली हली रही फजर थी मुझे महबूब जे बचड़न जो काफ़िलो कैदिया बनाए हलण लगा सैयद ज़ादन चयो इजाज़त ॾियो असां पंहिंजे जवाननि जो आख़िरी दीदार करे वञूं अल्लाह अल्लाह फकीरो जेॾी महिल न सैयद ज़ादन खे इजाज़त मिली का बीबी काॾे वई का काॾे वई नंढड़ी सकीना डोड़ंदी आई पंहिंजे बाबा जे धड़ मुबारक खे चुंबड़ी वई हूअं त बाबा खे चुमियूं ॾींदी हुई सिर खे चुमियूं ॾींदी हुयसि पर अॼु त हुसैन जो सिर नेज़े ते सुवारा धड़ खे चुमियूं पई ॾे एॾियूं त चुमियूं ॾिनईसि बीबिन ज़ोरीअ छिके सकीना खे धार कयो नंढड़ी कैदियाणी बणजी हली कूफे जो सफ़र हली रहियो आहे राति जो टाइम आहे ओचिते मुंहिंजा सुहिणा खोलीअ जे हथ में नेज़ो आहे नेज़े ते हुसैन जो सुवारा हुसैन जो सिर सुवारा खोलीअ जे हथनि मां छॾाए हीअं ज़मीन में खुपी बीही रहियो ज़ालिम आया इमाम ज़ैनुल आबिदीन खे चयूं तुंहिंजे पीउ जे सिर वारो नेज़ो खुपी वियो आहे हल पंहिंजे बापे जे सिर खे हली चओ त अॻिते छो नथो हले इमाम ज़ैनुल आबिदीन आयो बाबा अॻिते हलण वारी कयो ओ फ़कीरो हुसैन जे सिर मां आवाज़ आयो ज़ैनुल आबिदीन अॻिते कीअं हला पोइ ते समाव लथो थी बाबा मूंखे कहिड़ी ख़बर छा थियो आहे पुट वञ अॻिते वञी ॾिस त सही सकीना उठंदा किरी पई थी अल्लाह ज़ैनुल आबिदीन आयो पुफीअ मां खे चई मां सकीना किथे आहे या बा ॻोल्हियोसि किथे आहे उठ ते जंहिंजे सुवार हुई साइण ॻोल्हियूं त न लधी ज़मीन ते वेठी थी अब्बा हुसैन करे साइण वटि आई पुफीअ मां ज़ैनुल आबिदीन आयो अधी छो थी रोए सैयद आदी चवेन त भा कीअं न रुवां पुफीअ मां कीअं न रुवां ज़ालिमनि खे चओ मूंखे पाइण जे लाइ चपल न ॾियनि मथे ढकण जे लाइ पोती न ॾियनि खाइण जे लाइ मानी न खपे पीअण जे लाइ पाणी न खपे वञ वञी ज़ालिमनि खे चओ मूंखे का बि मिल्कियत न खपे मूंखे बाबा जो
हलंदी मास मुझो सफ़र सवलो थी वेंदो वो काफ़िलो जॾहिं यज़ीद जी दरबार में पहुतो सैयद ज़ादियूं रात जो वगड़ो आ हिक जाइ ते रहियल हुयूं फ़कीरो ओचिते सकीना निंड मां उथी करे पंहिंजे बाबा खे याद पई करे पुफी मां पुछा कयसि मां छो थी रोए छा ॻाल्हि आहे चईंसि पुफी मां हाणे हाणे सुती पई हुयमि ख्वाब पई ॾिसां बाबा आयो आहे ईअं पंहिंजी झोलीअ में विहारे चए पियो त सकीना एतिरा ॾींहं पंधु कयो थी ओ जागा कया थी हली आ मां तोखे पंहिंजे झोलीअ में आराम करायां बहरहाल उहो आवाज़ यज़ीदन ताईं पुगो त नंढड़ी रोई रही आ जीअं जो सैयद ज़ादन जो आवाज़ यज़ीद जे महल में पुगो यज़ीद खे ॿुधायूं त नंढड़ी न्याणी आ पंहिंजे बाबे जे लाइ थी रोए उनखे पीउ ख्वाब में आयो आ हुसैन जे सिर जे लाइ थी रोए ज़ालिम चयुनि वञो सिर खणी ॾियोसि घड़ी सवा में ई पंहिंजे बाबा सां का विंदुर विरूह करे रात जो रोज थी करे हीअं जो सुहिणे हुसैन जो सिर खणी हीअं सकीना जे आॾो अची रखियऊं हीअं सकीना पंहिंजे बाबा जे सिर खे चिंबड़ी चए पई त बाबा माफ़ कजाए फ़कीरो दर्दन जो दास्तान ॾाढो वॾो आहे तॾहिं त आशिक़ चयो आहे दिल पर हुसैन जे लाइ दुश्मन बि रोअंदा मोमिन त रोअंदा पर कखपन बि रोअंदा ओ दिल पर हुसैन जे दुश्मन बि रोअंदा मोमिन त रोअंदा पर कखपन बि रोअंदा हर को ॿुधी रुनो हर को ॿुधी रुनो सिफ़त हुसैन जी हर कंहिं ते शाल हूंदी शफ़क़त हुसैन जी महफ़िल जनी मल्हाई महफ़िल जनी मल्हाई हज़रत हुसैन जी हर कंहिं ते शाल हूंदी शफ़क़त हुसैन जी महफ़िल जनी मलाई आयो नहीं मुहर्रम सूरन जो ॾींहुं हुआ हर अख मंझा वसी पियो ॻोढ़नि जो मींहुं हुआ आयो नहीं मुहर्रम सूरन जो ॾींहुं हुआ हर अख मंझा वसी पियो ॻोढ़नि जो मींहुं हुआ सबको ॿुधी रुनो सबको ॿुधी रुनो सिफ़त हुसैन जी हर कंहिं ते शाल हूंदी शफ़क़त हुसैन जी महफ़िल जनी मल्हाई महफ़िल जनी मलाई बिता रही तरी को हर साल प्या कजो
याद प्या कजो हुबदा रही को हर साल प्या कजो यौमे विसाल यार जो हीअं याद प्या कजो मौला वधीक ॾींहुं दुआ मौला वधीक ॾींहुं दुआ मोहब्बत हुसैन जी हर कहते शालहूं दी शफ़क़त हुसैन जी हिकिड़ो पैगाम हुसैनी ॿुधो ज़ोर सां ॿुधजो साईं मुंहिंजा माण्हू फी सबीलिल्लाह इमाम हुसैन जी नियत सबील जो इंतज़ाम कनि था उन ते गैर मज़हब एतराज़ कनि था त हुसैन ऐं उन जा साथी उन्यारा शहीद थी विया तव्हां वरी माण्हुनि खे थधा पाणी था पीआरियो मिठा पाणी था पीआरियो हुननि इन पासे ॾांहुं एतराज़ शुरू कयो आहे पर असां ऐं अव्हांखे पंहिंजे मुर्शिद हुसैन जो चयल आहे त नज़रे अल्लाह न्याज़े हुसैन इमाम हुसैन जे ईसाले सवाब ख़ातिर कंहिंखे पाणीअ जो वटड़ो प्यारणो बि वॾो सवाब आहे या न आहे त पोइ तव्हां सबीलूं लॻायो इन मुहर्रम जे अशरे में तव्हां बि सबीलूं लॻाईंदा कयो इन मां ॿ फ़ाइदा थींदव हिकु फ़ाइदो इहो थींदो त मुर्शिद जे कौल ते अमल थी वेंदो हुक्म ते अमल थी वेंदो ऐं ॿियो फ़ाइदो इहो थींदो त रस्ते वेंदा उन्यारा पाणी पीअंदा अव्हांखे दुआऊं कंदा ऐं ॿियो उन्हनि सबीलुनि ते अहले सुन्नत व जमात जे आलिमनि जा वाइज़ हलंदा ऐं इमाम हुसैन जा कसीदा हलंदा माण्हू थधा पाणी पीअंदा बि वेंदा ऐं पंहिंजे अक़ीदे खे दुरुस्त बणाईंदा बि वेंदा ज़िक्र करे चओ ला इलाहा गर्मी घट देव ला इलाहा इल्लल्लाह वो हुसैन जो सिर मुबारक यजीद जे दरबार में यजीद हुकुम कयो त इहो हुसैन जो सिर खणी वञी दमिश्क जे चौक ते रखो त जीअं ईंदड़ वेंदड़ माण्हू ॾिसनि त यजीद सां बग़ावत करण जो अंजाम ही हूंदो आहे हुसैन जो सिर चौक ते रखल आहे 70 यजीदी हुन सिर जी चौकीदारी करे रहिया हुआ उन्हनि मां हिकिड़ो यजीदी जागे पियो ॾिसे पियो त आसमान मां हिकु ककर लथो आहे हुन मां हिकु मलाइक लथो हुन कालीन विछराया कुर्सियूं लॻरायईं हाणे इंतज़ार पियो करे त केरु मथां लहे हिकिड़ो ककर आयो उन मां हज़रत आदम अलैहिस्सलाम लथो लही करे अची इमाम हुसैन जे सिर मुबारक जे आॾो बीही चईंसि अस्सलाम अलैक या बक़ियत सालिहीन ऐं सालिहनि जा वारिस तो ते सलाम हुजे तो बुख ते रही पंहिंजे नाने जो दीन बचायो पंहिंजा सिर ॾिनई पंहिंजा बच्चा कुर्बान कयई ईअं चई करे आदम अलैहिस्सलाम पंहिंजी जाइ ते वञी वेठो वरी ॿियो ककर आयो उन मां नूह अलैहिस्सलाम लथो उन मां बि नूह अलैहिस्सलाम साॻियनि
अल्फाजन में सलाम करे पंहिंजी जाइ ते वञी वेठो इब्राहिम अलैहिस्सलाम आयो वरी वो भी हुसैन जे सिर के सलाम करे वञी पंहिंजी जाइ ते वेठो मूसा अलैहिस्सलाम ककर मां लथो उन खां पोइ ईसा अलैहिस्सलाम लथो ये लही हाणे मलाइका ऐलान कयो ओ नबिया उथी बीहो अज नबियन जो सरदार पंहिंजे पुट हुसैन जे सिर जे दीदार जे लाइ थो अचे हीअं जो ककर हेठि लथो हिन ककर मां मदीने वारो साईं भी लथो पर मदीने वारो अकेलो न है साजे ॾऊं अलिया खाबे ॾऊं हसना पोयों फातिमा है हीअं रोदा वञी हुसैन जे सिर ते बीठा सलाम करण लगा बिनी जहान जे सरदार पंहिंजे बचड़े हुसैन जे सिर खे चुमी ॾिनी अम्मा फातिमा ज़हरा सिर मुबारक वठी हुसैन जे सिर खे चुमियूं ॾेई पंहिंजे बाबा खे रोई पई चवे त बाबा हे मुंहिंजो हुसैन जंहिं जे वारनि में मां तेल ॾेई हणी ॾींदी हुई मांस हे मुंहिंजो हुसैन जंहिंजे अखियुनि में सुरमो पाराईंदी हुई में बाबा खोड़ ॾींहं गुज़री विया आहिनि मुंहिंजे हुसैन जे वारनि में हणी न ॾिनी वई आहे अखियुनि में सुरमो न पारायो वियो आहे अल्लाह अल्लाह मुसलमानो उहो दर्दन जो दास्तान मुझे मौला हुसैन जो आ जेको मां बयान करे न सघां अव्हां ॿुधी न सघो पर मता कोई चवे त हुसैन ऐं उन जा बचड़ा रेत ते पया हा न हक़ीक़त इहा अथव इहो त ज़ाहिरी अखियुनि सां पिया माण्हू ॾिसनि पर सच इहो अथव त हुसैन आली मक़ाम त हूरुनि जे हंजुनि में आहे हुन जा बचड़ा हूरुनि जे हंजुनि में हुया ऐं उहे नूरानी बिस्तरनि ते सुतल हुया जंहिंजी ज़बानी रखियल साईं हीअं बयान कई आहे चवे थो हूरनि आणे हंध विछाया अलीअ जे औलाद जा साईं हूरनि आणे हंध विछाया सभई चओ अलीअ जी औलाद जा अलीअ जे औलाद जा हसन मीर हुसैन जा हूरनि आणे हंध विछाया अलीअ जी औलाद जा है हूरनि आणे हंध विछाया अलीअ जी औलाद रखियल साईं चयो आहे भिटाई साहब सुर केदार में छा थो चवे थो तू पाकिले को दिया ओ रामल की न रहने युजाहिदून फी सबीलिल्लाह ओ कमुई हो युजाहिदून फी सबीलिल्लाह ओ कमुई कने हूरूं हार बधने ओ सिरा शहीदन के हूरनि आणे हंध विछाया अलीअ जी औलाद जा हो साईं तो फरमाए छा तो चवे तो ओ सुहिणी सूरत कुशादी पेशान
शमसो कमर न तन जो सानी सोहनी सूरत कुशाद पेशानी शमसो कमर न तन जो सानी भिटाई साहब सुर के डार में तो चवे दाढ़ी रत रत्या ओ नंद मोतिया बुतिया चोॾियां माह चंद्र जिया ओ पिड़ में पेशान्या अल्लाह नूर समावात वल अर्द ओ जलवो ज़मीन्यास सीमाहुम फी वजूहिहिम मुँह में मण गुतियास ककरा करबला जा अरे मादर थे मेड़िया फटन ता रत फुड़ा अलिय थे उघियास फटन ता रत फुड़ा ओ अलिय थे उघियास हाणे मिड़ई माफ कयास ओ खालिक बदले खून जे शमसो कमर न तन जो सानी हूर ने आने हंद विछाया अलिय जी औलाद जा साईं हूर ने आने हंद विछाया अलिय जी औलाद जा रखल साईं जादो फरमाए चवे तो सच्ची अबीबिया सूर्य हजाया करबला में ओडों आया सच्ची अबीबिया सूर्य हजाया करबला में ओडों आया भिटाई साहब छातो फरमाए सुर के डारो चवे तो कामिल करबला में ओ अहल बैत आया मारे मिस्रन सी ओ तन काफिर कंबाया मिस्र जूं तलवार हुयूं हुसैन ऐं हुसैन वटि बेटा उहा ॻाल्हि कई आहे चवे थो मारे मिस्रन सी ओ तन काफिर कंबाया सच के बीबी अजाया ओ अहिड़ा सूर्य सुपरी सची बीबिया सूर्य हजाया करबला में ओडों आया हूर ने आने हंद विछाया अलिय जी औलाद जा साईं हूर ने आने हंद विछाया अलिय जी औलाद जा हो अलिय जी औलाद जा हसन मीर रखल साईं दो फरमाए ओ कई करबला में शहीदन शादी क्या मत ताई इश्क आबादी वही करबला में शहीदन शादी क्या मत ताई इश्क आबादी हिकिड़ी वज़ाहत कयां करबला में
कासिम जी शादी न थी आ पर रखल साईं जेका गाल तो करे उहा ही इश्क वारी तो करे वरी जंहिंजो तर्जुमो भिटाई घोट कयो आ चवे तो सख्ती शहादत जी ओ जरो ना है यजीद के यूनिसो रोईनी हो मोहब्बत उठो मी ओ अली जे औलाद ते कई करबला में शहीदन शादी क्या आबादी हूर ने आने हंद बिछाया अली जी औलाद जा क़यामत ताईं हुसैन करबला खे आबाद करे वियो उते बि ऋण पट हुयो का वसदी कान हुई मुझे हुसैन जमीन खरीद करे उते शहादत हासिल कई ऐं अॼु ॾींहं ताईं करबला खे शिफा जो मरकज़ बणाए विया त मुंहिंजे मुर्शिद लजपाल कंबर वारे बि हिन गैराबाद टुकरे ते अची हिन खे ख़रीद करे क़यामत ताईं इश्क जी आबादी करे वियो आहे दिलबर हुसैन मुर्शिद हुसैन हिननि फ़कीरनि जो सभु कुझु हुसैन असांजो मुर्शिद हुसैन मुर्शिद हुसैन असांजो दिलबर हुसैन फ़कीरनि जो सभु कुझु हुसैन असांजो रहबर हुसैन जेको रुअंदनि खे खिलाए दुआ में रब सां मिलाए जेको रुअंदनि खे खिलाए दुआ में रब सां मिलाए करे जो कुर्ब में पंहिंजो सो कुर्बन भरियो हुसैन सो कुर्बन भरियो हुसैन सो कुर्बन भरियो हुसैन मुर्शिद हुसैन असांजो दिलबर हुसैन फ़कीरनि जो सभु कुझु हुसैन असांजो दिलबर हुसैन अञा आहे कलमो हुसैन जो काबो हुसैन जो चओ कलमो हुसैन जो काबो हुसैन जो कसम रब जो दुनिया हुसैन जी ज़मानो सारो हुसैन जो हुसैन सदको न दे हा किथे इस्लाम बचे हा हुसैन सदको न दे हा किथे इस्लाम बचे हा हुसैन सजदो न दे हा किथे को सजदो बचे हा हुसैन सजदो न दे हा किथे को सजदो बचे हा निरालो हिकु ई सजदो सो सजदो हुसैन जो सो सजदो हुसैन जो कलमो हुसैन जो चओ चओ कलमो हुसैन जो काबो हुसैन जो कसम रब जो दुनिया हुसैन जी ज़मानो
सारो हुसैन जो हुसैन एदे त शान वारो आ जॾहिं काबतुल्लाह जो तवाफ करण वञे हुसैन जे लाइ माण्हू काबे जो तवाफ छॾे ॾींदा माण्हू ईंदा हुसैन खे फिरी वेंदा हुसैन जा हथ चुमंदा जेको हुसैन खे हथ न ॾेई सघंदो हो हीअं हुसैन जे कपड़नि खे हथ लाए पंहिंजे चीरनि ते घुमाईंदो हो जेको हुसैन ताईं अञा न पुॼंदो परे खां सलाम करे पंहिंजे अखियुनि ते हथ घुमाए छॾींदो हो हुसैन जी इज़्ज़त सभु असहाब कंदा सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु रवायतो करे त हिकु दफ़े हुसैन कंहिं मुरीद जे जनाज़े में शरीक आ मां बि गॾु हुयुमि पाण कंहिं छांव में बीठा मां हुसैन जे आॾो आयुमि पंहिंजी चादर लाहे मुंहिंजे हुसैन जा मां कदम छंडण शुरू कया छा कई बाबा थोड़ो ॻाल्हायो त सही कदम छंडण शुरू कयमि हुसैन चयो ऐं अबू हुरैरा तूं मुंहिंजे नाने जो असहाबी आहीं हाफ़िज़ुल हदीस आहीं मूंखां उमिरि में वॾो आहीं ईअं त न कर मुंहिंजा पेर पंहिंजी चादर सां छो थो छंडे अबू हुरैरा चयो त या हुसैन माण्हुनि खे तव्हांजे शान जी ख़बर न आहे हे त मां पंहिंजी चादर सां तुंहिंजा कदम थो छंडियां पर माण्हुनि खे तुंहिंजे शान जी ख़बर हुजे हा तोखे पंधु करण न ॾियनि हा तोखे पंहिंजे कुलनि ते चाढ़े घुमाईंदा वतन हा हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास रसूलुल्लाह जो सौट मुझे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे प्यारे चाचे सैयदना अब्बास जो फर्जंद अर्जमंदा हुसैन खां उम्र में वॾो आ संग में वेगो चाचो थींदो आ मुफस्सिर क़ुरान आ पर जॾहिं हुसैन घोड़े ते चढ़ंदो हो त अब्दुल्लाह इब्न अब्बास हुसैन जे घोड़े जी रिकाब झलींदो हो जंहिंते हुसैन हीअं कदम विझी हलंदो हो कदम विझी स्वार थींदो हो अब्दुल्लाह इब्न अब्बास के माण्हू चवंदा हा तूं हुसैन खां उमिरि में वॾो आ हुसैन जे लाइ घोड़े जी रिकाब छो झलींदो आ इब्न अब्बास चवंदो हो तव्हांखे कहिड़ी ख़बर तव्हां मुंहिंजे उमिरि खे था ॾिसो तव्हां मुंहिंजे संग खे था ॾिसो तव्हां हुसैन खे ॾिसो ई नथा त हुसैन रसूलुल्लाह जो बचड़ो आ अञा रवायत ॿुधो सैयदना अबू बकर सिद्दीक ऐं मौला अलीउल मुर्तज़ा गॾु पिया आया पर हुसैन या हसन अबू बकर जे कुल्हे ते सवार चओ सुभान अल्लाह दिल सां चओ सुभान अल्लाह कुल्हे ते वेठो आ मौला अली गॾु थो हले पर हुसैन अबू बकर जे कुल्हे ते वेठो आ अबू बकर अली खे तो अर्ज़ करे त क़िबला हे हुसैन या हसन मां ॾिसां थो तुंहिंजे मुहांडे न आहिनि पर मां हिननि खे वरी वरी ॾिठो आ त हे रसूलुल्लाह जे मुहांडे आ हुसैन जी सभु असहाब इज़त कंदा ही मोहब्बत वारो मसलक आ हुसैनी जमात अदब एहतराम वारी जमात आ असांखे मुर्शिद कंबर वारो लजपाल असांखे अदब जो सबक ॾेई वियो आ असां असहाबनि जा बि ग़ुलाम त रसूलुल्लाह जे बचन जा बि ग़ुलाम ग़ुलामनि जा ग़ुलाम ग़ुलामनि जा ग़ुलाम आहियूं साईं से नवासे इसकी हिम्मत पर अली शेरे खुदा
नवासे पर मोहम्मद मुस्तफा को नाज। इस नवासे पर मोहम्मद मुस्तफा को नाज है। सजदे तो सबने किए, इसका नया अंदाज है। इसने वो सजदा किया जिस पर खुदा को नाज है। निरालो है कोई सजदो सोआ सजदो हुसैन जो, सोवा सजदो हुसैन जो। कंबर वारा चो सुभान अल्लाह, डाडा चो कंबर वारा। ए घोट की वारा, ए कश्मोर वारा, हे लाड़काने वारा, हे जागीर वारा, हे कोटड़ी वारा, हे कराची वारा, हे हब चौकी वारा। कसम रब जो सबको हुसैन जो, जमानो सारो हुसैन जो। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। यार जिंदा सोबत बाकी दुआ करो तो अल्लाह साईं मुझे मुर्शिद जे नांगण खे आबाद करे, मुझे मुर्शिद जे फैज़ खे अञा वधीक फैज़ वारो बनाए। इंतज़ार आ मुर्शिद जे पाक बचन जो, बाबा साईं सानी जो त ख़ैर अमन आफ़ियत सां पाण अचन ॿिन्ही शहज़ादनि सूधा अची असां अवां फ़क़ीरनि खे पंहिंजे दीदार खां